मौसम ने बदली है मिजाज। जी हाँ, आज बात करेंगे मानसून की। आप देख रहे हैं जोहार जगह, मैं उपेंद्र कुमार साहू। संगवारी हो, अभी लगभग समय होत हे 8:30 बजे के आसपास के समय होवत हे, सुबह के बेरा हे और मौसम ऐसे करवट बदले हे कि झमाझम बारिश होत हे। बारिश ऐसे होत हे कि आप ला आज घर से निकलना मुश्किल हो जाए। आज शनिवार के दिन हे और शनिवार धमतरी में इतना झमाझम जोरदार बारिश होवत हे कि आज अगर दिन भर बारिश हो गए तो जो महीना भर के कोटा खाली जात रहिस, वो पूरा हो जाही और जो गंगरेल बांध अभी आधा भराय हे, वो पूरा हो जाही। काबर कि आप देख सकते हो मोर पीछे कितना जोरदार बारिश होत हे, पूरा ट्रैक्टर मन खड़े हे और ट्रैक्टर मन भी अभी लबालब हो गए हे। लगभग 15-20 मिनट से इसने झमाझम बारिश होत हे और झमाझम बारिश की स्पीड ला आप देख सकते हो कि कितना खास हे। अभी रोड भरे के शुरू होए, कुछ मिनट में रोड लबालब हो जाही और लबालब होए के बाद एमे चलना में दुश्वार हो जाही। काबर कि धमतरी के रोड रद्दा तो आप जानत हो, गड्ढा युक्त हे और गड्ढा में चलना मुश्किल हे और बरसात के दिन हे और बरसात में आप अगर घर से निकलत हो तो रेनकोट पहन के निकलू। काबर कि आज मौसम विभाग भी बता दे कि आज दिन भर बारिश होना हे और बारिश रुक रुक के होना हे। ऐसे नहीं है कि एक कनी गिरते तन बंद हो जाए, ऐसे नहीं, आज रुक रुक के बारिश होना हे। और ये बारिश अगले 2 दिन तक जारी रह सकथे। काबर फिर से मानसून सक्रिय हो गए और सक्रिय होए के बाद धमतरी में झमाझम बारिश होवत हे और झमाझम बारिश होए के साथ किसान मन के एक बार आस पूरा होवइया हे, ऐसे लागत हे। काबर कि अगर आज इंच भर पानी होते गंगरेल बांध में, फिर से पानी के आवक शुरू हो जाही। और जैसे देखन मिलत हे कि गंगरेल बांध से अभी न्यूज़ आ रहिस हे कि गंगरेल बांध आधा भरे हे और आधा भरे के कारण यही हे कि जो कैचमेंट एरिया, जो गंगरेल बांध के जो रिजर्व क्षेत्र जहाँ से पानी आथे, वो एरिया में बारिश नहीं होता। बारिश नहीं होए के कारण वहाँ पानी नहीं भरा पाए और पानी नहीं भराए के कारण गंगरेल बांध आधा हे। अभी गंगरेल बांध के एक गोड़ा ले पानी छोड़े जात हे, पानी छोड़े के साथ वो धीरे धीरे गंगरेल बांध के पानी कम होवत हे, साथ में जेन खिलखिला के धूप निकलत हे, आधा पानी तो उमस बन के उड़ जात हे संगवारी हो। और ये बारिश ह कहीं ना कहीं एक शुभ संकेत हे किसान मन के लिए, काबर कि अच्छा बारिश होही तो गंगरेल बांध भरही, और गंगरेल बांध भरही तभे तो लोगन ला पानी मिल पाही, जनजीवन सामान्य हो पाही। काबर कि जेन छत्तीसगढ़ के सबसे बड़े बांध धमतरी के जेन गंगरेल बांध हे, वो बांध में अगर पानी नहीं होही तो वो क्षेत्र में, प्रदेश में कैसे जल निकासी होही, सूखा जैसा आसार पड़ जाथे। लेकिन आज के जेन बारिश होत हे झमाझम, आशा करे जात हे कि इसने बारिश अगर कंटिन्यू हो जाही तो गंगरेल बांध लबालब होही और लबालब होए के साथ आप ला पुनः एक बार 14 गोड़ा जेन खुलथे गंगरेल बांध के, ओकर सौंदर्य देखे के मौका मिलही। काबर कि पिछले बार देखे रहेन कि बारिश इतना तगड़ा हो रहिस हे कि 14 गोड़ा खुले रहिस हे, 14 गोड़ा खुले के साथ आप ला जेन 14 गोड़ा के जेन अलौकिक सौंदर्य के मजा लेके मौका आप ला लगातार मिलत रहिस हे, वइसने मौका ये मानसून में भी मिले, ऐसे हम आशा करत हन। काबर कि मानसून, ये बारिश झमाझम होत हे, मोर ऊपर पानी के छींटा पड़त हे, लेकिन एहसास अच्छा हे कि बारिश होवत हे, दिल खुश होत हे। काबर कि बारिश नहीं होए से बहुत चीज़ें में नकारात्मकता जाथे और ये नकारात्मकता ला सार्थक परिणाम बदलत हे। और ये जेन बारिश हे, आशा करत हन कि इसने बारिश लगातार होए और क्षेत्र में पुनः हरियाली छाए, हरियाली छाए के साथ जतना बांध मन अभी खाली हवे, वो लबालब भरे, और लबालब भरे के साथ ये बार पुनः जेन सूखा के स्थिति बनत रहिस, वो दूर होए। ऐसे जानकारी बने रहो जोहार छत्तीसगढ़, हमर चैनल लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।